सिर पर लत्ता लुत्ता कर ले, न्यू क्यूकर जाण लाग रही है? बहू आड़े की, छोरी कोन्या। फिर मैं बहू हूँ तो? सर पर लत्ता गेरे पाछे बेरा पाट्टै के मैं उर की बहू हूँ? तो घूंघट करके जागी गाल में, और न्यू जागी मूर आली? मैं तो न्यू जाऊंगी। किमे तो शर्म कर ले थोड़ी बहुत, हैं? तो माँ, शर्म तो आंख्यां की होया करे, पल्ले तो शर्म थोड़ी ना होया करे। तो आंख्यां की होया करे, जिद्दे कहूँ, मुंह ना ढक ले इसने। के बात हो रही माँ? क्यों तड़के तड़के फिल्म तारण लाग रहे हो? सवेरे सवेरे ड्यूटी पे जाते टाइम टाइम दिमाग खराब कर दो हो। तो फिर किमे बात भी हुई होगी। देख ले भाई, तू ए देख ले इसका हाल, हैं? न्यू कहूँ यो लत्ता ना सर पर गेर ले, न्यू कह मैं तो न्यूए जांगी। फिर या बात तो स्याणी कह है माँ। कौन सी स्याणी कह है? थमने बेरा है के कोई देख लेगा ना, जो मेरे साथ ऑफिस में जा है, कितना मजाक उड़ा होगा मेरा। अरे के मजाक हुआ था, बहू वही गाम की छोरी कोना, लत्ते नै सिर पर गेर ले, कदे तने बनाऊं हीरोइन। या तो नौकरी के लागी, जमाई मुंह में घालण नै हो रही है सब क्यां नै। कमा के दूँ, न्यूए ना घालती। तो फिर कमा के दे तो शान करे है, अपने भी तो शौक पूरे कर दी होगी। हाँ तो शौक पूरे करण की दो थम ही, बोले सर पे पल्ला गेर ले, तने मांग ना भरी, तने न्यू ना करे, तने चूड़ी ना पहरी, और खाण पीण के और सब क्यां के शौक होया करे। चाले हो गए। ओढ़ना पहरना ढंग का सही लाग्या करे, आगी समझ में? मैं तो न्यू रहूंगी, थारा दिक्कत है तो रह जागी, मन्ने कोई परेशानी कोनी। दिमाग खराब मत करे, दिक्कत से कदे हांडे याड़े बूं बूं कर दी, मारूंगा धोल तेरे। फिर हो जाएंगी न्यारी, चली जाएंगी तेरे तै। न्यू थोड़ी ना है कि मन्ने तू कमा के खुआओ, सारे घर ने मैं खुआऊं हूँ, समझ गया? कमाओ सो तो के बात होगी, हम ही काम करां घर का, जिदे जांदी होगी नौकरी करण भी। हाँ तो मैं नौकरी लाग रही हूँ, जिदे चमकीले सूट पहरे हांडे है ना, तन्ने कड़े थे, वा छाप आले सूट पहरे राख्या करती। तो नौकरी कौन सा मेरे राम ने लवाई है? तू न्यू कदी घरां ठाली बैठी हूँ, मेरा टाइम पास ना होंदा, नौकरी कर लूंगा, मखा कर ले। मेहनत करी है जद मिली सरकारी नौकरी, न्यू ना मिलती किसे ने भी ना, तै क्यूकर घर ना बैठा है। जब न्यू बेरा होंदा ना कि ये नौकरी नाकरी करे पाछे तू म्हारे न्यू लठ तोड़ेगी, टाले कर देंदे हम तो। हाँ तो फिर ईब कर दो। के कर दो, टाल वाला ईब कर दो, तेरे भी सिर पे पल्ला कमाण चला जाया कर, घर ने रह के सर पे पल्ला गेर लूंगी। मन्ने कोई कोनी, मन्ने जाण दो, मेरा मूड खराब ना करो। ले। ले भाई, या तो सारा गाम में बेइज्जती करवाओगी, दाऊ डाले। रील बनाण लागी इंस्टाग्राम पे, आंदे जांदे मन्ने और कहे ये बुड्ढे, अक तेरी बहू की बढ़िया वीडियो आवे भाई। तो कहवां तो गे, ये देखेंगे तो गाम में कितने मुंह दिखाण जोगे कोनी, फिर करां के? धक्का तो पाया फांसी खानी पड़ेगी, के करना है? हाँ, या एक कसर रह रही है, फांसी खानी पड़ेगी। कर दे यार, एक चीड़ी अरे होगी। चाल रे, मेरा खून पी ले तू भी। बाबू। हाँ भाई। उस रिंकी ने समझाया जाके ने, क्यों बेइज्जती करवा रखी है खामखा में? के कर दिया उन्ने? सारा कुणबा फांसी तोड़ रख्या से। सारा कुणबा फांसी तोड़ रख्या, वाकई जल्लाद से मेरे यार, खामखा में बोलण तै पहले न्यू सोच्या करो, के बोलण लाग रहे हो। मैं ठीक बोलण लाग रहा हूँ, इब यो कच्चा काम से, इस बात ना दाब दोगे तो बढ़िया रहेगा, और छोरी की उम्र लोगे ना, पंचायत जोड़नी पड़ेगी, या बता दी है। ना फिर हमें जाए फांसी तोड़ दे, रंड कटे। बोले छोरी की उम्र, छोरी की उम्र तो लिया करा माँ बाप। तो अफसर की बात पर लिया करे। सुसरी नौकरी होगी, के हो गया बता, इतना घमंड बरतन लाग रही वा। बटेऊ सो फांसी तोड़ रख्या से, और उसका जेठ बता, इतना शरीफ आदमी उसका जेठ है। जनु का जने कासण मांजने बेचारा कासण भी मांजे, बुहारी भी काढे, सारे काम करे घर में। तो तन्ने सारी बात और रांडा हूँ है, बताओ, सारी प्रॉपर्टी भी इनने करे नहीं, कम से कम उसकी तो बैठे ही सेवा करनी चाहिए। हे भगवान, कड़ा प्रॉपर्टी पे पहुंच गया। पूरी बात सुण्या कर, तन्ने फोन पे एक तरफा बात सुणी है, दूसरे पक्ष का कोनी बेरा, के बात से के नहीं, छोरी की सुणी है तन्ने किमे? बाबू, मन्ने सारी सुन ली, मैं बालक कोनी रह रहा, समझ में आई बात है। हाँ, तो भाई म्हारे तै भी बड्डा हो गया, घणा ज्ञानी हो गया, तन्ने तो सारा बेरा, अंतर्दृष्टि जाणे तू। घणा तो ज्ञान से कोनी। मन्ने तो इस बात का बेरा है, जो माँ बाप अपनी छोरी की मेर लेंगे ना, वो छोरी का ढूंढ बसे कोनी, अर वो काम थाम करण लाग रहा, आखिर में उजड़ेगा, देख लिए। चलो, कोई बात नहीं, वो टेम बताओगा। इब्बे किमे नहीं होया ऐसा, ठीक है, छोरी दो टेम तो बताओगा जी, बताओगा, मैं तन्ने इब्बे बताण लाग रहा, बता, मेरी तो सुणदा कोनी, टेम की मान लेगा। मन्ने छोरी का तो बेरा कोनी, तो थप्पड़ खाओ, इतना ऊंचा बोलण लाग रहे हो, गांव वाले सुनेंगे, के सुनेंगे, अक छोरा है ऊपर बड़ो रहा है, छोरी की देखी जाएगी। तो फिर इसे बात तै डरण लाग रहा हूँ बाबू मैं। तो ना डर रहा, इब्बे मैं बैठा हूँ, आप संभाल लूंगा, ठीक से। किमे काम था, वो काम क्यों ना करया? तू आड़ा आया भाज्या ठा के घाघरा। ये इज्जत के बेर से खंड जाएंगे। इज्जत के बेर से खंड जाएंगे। संभाले जाइए। तन्ने घणी इज्जत भावे है, हम ना बांधी है कोई नहीं, हम तो बेगोल हो रहे हैं जमा। तन्ने काम कहूँ ना, वो काम करया कर, समझ गया? सवेरे उठा तू 9 बजे, सांझ ने फिर तू 12 बजे कौन सो ने। मैं बेमतलब में किसे के लड़दा कोन चालदा। अब मेरे गला कौन ला रहा तू आड़ा है के ने? तू तो सुणाई कोनी करदा, न्यू कहंदा भाई जाऊंगा, तेरी सुणूंगा मैं। सुणूंगा। आज तक काल हो गया तू। चल आगे न ले। मेरी क्या ने सुणे? उड़े पाछे खंडका तार के टेकेगा ना, पायां में पंचायतिया को उनकी सुण लिए। मैं तो इब्बे धरूं हूँ, ले तेरे धर दूं पायां में। हाँ, बता दी रे, मेरी क्या ने बता दी तन्ने, और मैंने सुन ली। मैंने कहा थी, दे दे किसी ने ये पत्थर। काम आ जाएंगे अगले किसे के। अड़े पड़े कदे किन्ने, कदे किन्ने ठा ठा धरने पड़े। मैं सारा घर में टोह ली, तू उरै लाग रही है। काम नहीं करूँ के? अरे काम तो करे, अच्छी बात सै ले, काम दोनों का अरे कर्म हो है। हाँ। ओ। क्या खातर टोह थे? क्या हूँ, क्या हूँ? हरीश कोनी मिला तुम्हें? मन्नै हरीश कड़े मिला है, तड़कै लिकड़्या था मेरे धोरै तो। ओ, मेरे तो पाले मांडै है जाके ना, मैं प्लाट में जा रहा। क्यों, सिर फिरै है? न्यू कहै बोल्या, वा छोरी उड़ै सिंगे माटी ठा री है, मन्नै ऐसा डर लागै सै नी, वो छोरी नै मार करेंगे हमें। न्यू क्यों मार करेंगे? अरे वा कमाण लाग री, फिर भी आच्छी कोनी लागदी। आड़े फोन कर करके नै ये छोरे नै चढ़ाण लाग री म्हारे सिर के ऊपर, मेरे गैल घुलण ना हो गए हो। या तो गलत है बात सै, छोरी काम भी करे, और फिर वे बिना काम के सिंगे माटी ठा रे के जित्ते जोड़ में पड़ रहे हैं। सारा कुणबा नै कमाए खुवाओ बता। हैं? ले आवांगे अपनी नै, दो चार दिन उरै रहेगी, 2 महीने तनख्वाह ना देगी, आपे ढीठ आ जाएगी। वाए तो मैं कहूँ था, छोरा नै बोल्या, वो नाश कर देंगे उड़ै, वा छोरी उन्नै मार करेगी, फांसी तोड़ देगी। मैं लिया, मखा, तू चल्या जा, तू फैसले ना करे, बे हम जीवां हां बैठे सां मखा। न्यू क्यूकर नाश कर देंगे वे? एक आधा का है ना, बोलू भी रहा करे, और उस बोलू भी रहा करे ना, उसका जो टाइम पर दवाई पाणी नहीं हो ना, तो वो दुखी करया करे। स्याणा, जे न्यू तो कहंदा हो, जाके ल्याऊंगा, तो जा आओ। और जे न्यू कहंदे हो भाई, फोन पर समझा देंगे, घणी ही न्यू कहा करे, थोड़ी सी घणी होया करे, घणी ताण्या भी ना करे। एक दो बार पूछ ले, हाथां तै ना सुलझे, फिर दांत तो लगाणे सै। सुन मेरी बात। छोरी ऊपर तो ना पड़ रही। चालणा पड़ेगा, और मन्नै एकला नहीं, तन्नै चालणा पड़ेगा, दोनों चालांगे। मैं तो फिर कर आऊंगी बाड़ तिवाड़े उसकी सासू नै धर के टांग पर टांग पाड़ आऊंगी। मन्नै इस बात का मेरा है तेरे ऊपर विश्वास है। जब मैं तन्नै लेके जाऊं, न्यू कहा करे, बीरबानी तै बीरबानी टकराया करे, और वा रांड लुगाई, और रांड अर सांड किसे बस का नहीं होया करे। ओ न्यू के सबके मुंह में आंगली फेरेगी वा, रांड लुगाई सै तो। मन्नै तो डर लाग्या सै ना अपनी इज्जत तै, और तू चाल पड़ेगी तो मैं सौ शेर का हूँ। बेटी दे रखी सै ना, किमे कर्जा ना मांगा, हमने बेच ना रखी वा। अरे बेटी दे रखी सै, बात का तो डर सै, बेटा दे रख्या तो वही आड़ै आवै। और इसा काम हम तो को कराए नहीं, इसा उनने कर रख्या है, ठीक सै ना? न्यू कर, ये हो रिया है काम? कर दिया, ये तो थोड़े पत्थर थे यार, ये तो पड़े रहने दे, ये भारी भूरी काट गए, बारणा ही करवाओ है, कोई नहीं है किमे काम तो आंदे कोई। मैं यूं को थी वो धूप ला था, ये टुकड़ी थोड़ी रसोई में रह रही है उनका जगह। अच्छा। और न्यू बोला, मेरे काका ने पूछ ले जे ये टुकड़ी देंदा हो तो माँ भाई। ले जाएगा ठा के, कोई इकट्ठी करी सै। ठीक है, आ जा फिर किमे रोटी पानी खा रहा और फिर देखां किमे, हैं? चल। माँ, मैं धो दूँ, रहने दे तू। ना बेटा, मैं धो ल्यूँ। जाऊँ, देखियो, एक रात जाऊँ बाहरले। उसनै तो शर्म आवै कोनी, फोन ले खड़ी है। अरे रहने दे ना। फालतू बोलने की जरूरत ना, अपना काम कर लियो चुपचाप। ए कोनी बोलदे बेबे, मुंह कै चेपी ला लेंगे हम तो। हाँ तो फिर लगा लो, मन्ने के बताओ, सारी रील खराब कर दी। बतावां के जतना, बताण का फायदा भी के सै? राम राम जी। राम राम जी। न्यू क्यूकर थम राम राम। सुणा है के? मैं अपना अपना काढ लेती, बाद में झाड़ू। ना बेटा। छोरी तरक्की पे है। जमा दादागिरी दिखाओ रे। इसी सी छोरी सब को होनी चाहिए। हाँ, राम राम बेटी, ठीक सै ना तू? हाँ, असल में इसका क्या होता? काम तो ये लाग रहे करण, है ना? बटेऊ कित सै? बटेऊ प्रेस करदा हुआ लत्या गया। वो भी किमे न किमे काम लाग रहा होगा, सैनी? तो के करा जी, काम तो करना पड़ेगा। क्यों, या कमा के खुआओ सामने? तो करने। मन्ना हाँ हाँ, जी। मैं न्यू आए हाँ, चिंता ना करो। उरे ना एक बार। उरे ना बेटी। जय, हाँ, ले। इन्हें समझा, सूत्र डाल, क्यूकर काम यो घर सै। मैं तो कान लुकू थी कि माँ, मैं आपे साफ कर लूंगी बाद हाँ, तू तो गवे थी, जो तो कौन सुन रही, ऊंचा सुना है ना? हाँ। बेटा, झूठ भी क्यों बोल रहा है? तो हमें कपड़े धो देने हुए हैं। राम राम। अरे, हाँ, धो दूंगी थोड़ी देर। कपड़े तू धोण लग रहा था रे? के बोल रहा है? ना, पर्दा खुल्या किमे? बापू, तू हाँ। तो मारे मेरे तो बात करे। मार क्यों दे तू? या क्या लागे तेरी? अरे यो क्या लागे तेरा? ये तेरे परिवार में सै के नहीं? जवाब दे। जी, हम तो नौकर सां इसके। माँ, किसी बात करूं? क्या लगा है बताइए? क्या लगा है? जेठ लगदा होगा। और ये झुंडा तेरा है, यो के हुले छोड़ ले इन्हें। और ये लतड़े और तार दे। क्यों म्हारी नाक कटवा दी तने? या एक कसर रह रही है जी, या भी हो जाएगी पूरी। थम के बोलने लग रहे हो? सही कहा है यो। सिर पर लत्ता गेरण की कह दे तो तेरे फांसी आवे, तू भूंडी लागे है। ना बेटा। छोरे ने कही ना, हमने न्यू सोचा अक भाई इनकी ये गलती होगी, पर यो देखा है ना, ये ड्रामे करना भेजी हमने। हमें उरे तेरी मेर लेण खातर आए थे, इतने ड्रामे देखण खातर कोनी। हमने देख्या जो बेरा लग गया, इस छोरे की मनमानी कोनी। यो फोन दे दे, घणी रील बना ली और छोरी ढूंढ ना बसा ले बोल बाली। क्यों म्हारी नाक कटवा राखी सै तन्नै? करके बांगा थोबड़ा लाग जा सूती उठते। शर्म लिहाज सै माड़ी मोटी? शर्म लिहाज कोना, रिश्तेदार जमा भी कोना, और थारी तो नाक जब कटेगी, जब म्हारा के में बचेगा। गांव में लिकड़ां ना, लोग थूकण लागे मुंह पे। ये संस्कार सीखे थे के? इसी शिक्षा का तो मेरे लग रहा कोई पन्ना नहीं था, जो तू काम करण लाग रही है। तेरी किताब में तो कोई पन्ना ना था माँ, या री पूरी किताब है। नाश तो इस फोन ने करवा राख्या सब क्याहें का। और तू भी रिश्तेदार है, के खड़्या खड़्या देखे सै, इतना नरमाणा भी ठीक कोन्या। खींच के लिया कर काम में। मौसी, कोई भी शिकायत आवै ना, बैठ दे मारया कर मुंह पे। अरे हम कोई उम्र कोन्या इसकी। काम बतावां जब काम करे अगली, के करां? ये कासण मांजण की कोई जरूरत ना है। सीधी थाने की धमकी दे है, 112 फोन कर दूंगी। अरे मैं दूंगा थाना में दरखास्त इसकी, थामने परेशान करेगी तो। और चौधरण, काम या छोरी करेगी, ताम आराम करोगे। और थारे स्यामी बोले तो फोन कर दियो, इस छोरे ने आड़े भेज दूंगा और काट के दाब जाएगा, हम शिकायत नहीं करांगे। फोन भी जब करियो, पांच चार मार लियो इसके। आगे पाछे नौकरी का घमंड दिखावा, मैं काम करण लाग रही। कोई जरूरत कोनी नौकरी पर जाण की, कमाऊ सै ना, हड पाए मोकळा सै ना, तू कमा और या घरां काम करेगी। क्यों करेगी? लुगाई नौकरी भी करे है और घरां भी काम करे सै, के हो रहा है इसका? इब न्यू और बता दे, इस फोन में कई यारां के फोन आवे हैं। माँ, किसी मत कर अपनी गंदी जुबान तै माँ, तन्ने मेरी नाड़ नीची करवा दी ना तेरे सासरा में आके। नू ना ब्याही थी, इतनी बरात गई थी। चौधरण, बस। ठा ले डोकरे ने। तो इतने में ही समझ जाएगी। छोड़ दे, दारू उठा आंदे ही। भाई, के करां? तो भी उरे आ ली, आए। ठीक हो गया। फिर आके ना, ना, वो राजी देख के ना। राजी तो सूं, पर न्यू सोचूं सूं, कदे इसकी जगह हमने तेरी घर सासरा ना पंचायत करनी पड़े। कदे तेरे भी न्यू उलाहने आवे। पर इज्जत रख दिए। ठीक सै ना? आज ती आए सै। आज ती तो कोनी आए। चाल अपना घरां चालांगे। हाँ, आड़े ठीक रही। ठीक है, चौधरी, चालां।